जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप सब झन के, आप मन के अपन चैनल कविता वर्मा सीजी ब्लॉग्स मा। आशा हे संगवारी हो, आप सब झन स्वस्थ हो, मस्त हो, बढ़िया हो। हमन भी अच्छा हन संगवारी हो। अउ मोर बेटू बेचारा लागत हे नींद, अउ कइसे ते अभी लाइट हो गे हे गोल, बुक बाग होत हे, कुछ वजह से कल के तार गिरे तेकर सेती अभी बेचारा नींद लगत, लेकिन मैं सुमाऊँ कइसे, पंखा नहीं है, फिर से उठ जइथों करिया। तो हमर गाँव में ना मतलब भेड़ी बकरी चरइया आए रहिस संगवारी हो, मतलब बहुत ज़्यादा जगह। तो आप मन ला दिखा देथों, अइसे सोच के मैं वीडियो बनाए हूँ। तो फिर मैं वीडियो डालहूँ संगवारी हो, वीडियो क्लिप। तो संगवारी हो, ये हमन हन कइसे भांचा घर रखत हन, वहाँ दे कुर्सी लाग बैठे हे, देख ना भांचा ह। दादू ल पाए रहिस, मैं झाड़ू लगात रहेन त उही मेर बैठे रहिस ए मन ह। अउ अभी ये महू आए हंव संगवारी हो, एती ये देख सकथव, अभी भी हमर बारी भरे भरे हे। ओ दरी के मैं वीडियो बना के लेगे रहेंव, अभी भी ये दे पूरा भरे भरे हवय, सब्जी भाजी हे अभी भी, देख सकथव संगवारी हो। कोने बुलात त भांचा दौड़त दौड़त जावत हे ना बेटू। भैया ल कोन बुलाइस दादू? भैया ला कोन बुलात हे बेटू के? भैया ला। तो संगवारी हो, मैं हा जो आए रहिस ना, बहुत सारा आए रहिस हे, घर के पास में तालाब हे, तो वही तालाब पार में ना उमन घुस गे जरूर हे, जाने वो भेड़ी चरवाहा घुसा ले अपन भेड़ी, रास्ता नहीं पात निकाले बर, त इसी गोल गोल घूमत रहिस, त मैं वीडियो बना ले, बनाहूँ कहिके। अउ तो संगवारी हो, मैं वीडियो क्लिप ऐड करत हूँ, आप मन देखो अउ मजा ला लेहू। आगे काबर चिल्लाइस तोला? ए देखा संगवारी हो, हमर गांव काय आहे, कइसन काय कथे, अब बोलो मोला नहीं आए। टेंडी भेड़। आ ढंग से कही दादा। भेड़ी आहे संगवारी हो, देखो हमर गांव में ए समय आथे, हर बार, मतलब हर साल आथे ना। उही देखत खड़े हवन हमन, ए दे ना दादू, का देखत हस? भेड़ी? ए मोर करा आए बर मोबाइल ला मांगे बर हरे, हम मोबाइल देखथे तो ज्यादा रोथे बेंदरू। भेड़ी आहे संगवारी हो, ए दे देखो, आप मन के साइड आथे धन नहीं, ए साइड हमर गांव साइड आथे कहाथे, मैं तो अभी देखत हव, मतलब यही साल देखत हव। अउ खेत वेत में घुस जथे है ना, त तार जाली हे तभो ल घुसा दे रिहिस दोती ले, तभे पापा चिल्लाय ल गे रिहिस हे। कोनो खोले हे कथे धन, ई मन खोले होही। मतलब काका मन खोले हे का ओला? अच्छा। त कुछु कहिबे भांचा? भांचा आए हवय गर्मी छुट्टी मनाए ला। कइसे भांचा? ये हमर बिही पेड़ ला रखत बैठे लइका कुर्सी लगा के। ए दे देखो, बहुत ज्यादा ही है अउ 2-3 दिन हो गे रोज आवत हे। खुशी, खुशी, तू नहीं होए है, का हफ्ता हो गया। दादी बार आऊ है। कति ओतिक ले नहीं जाना ने, दिखत हे साइड के पास हे हमन ला। खुला खेत तो होही ना, ओती लेगना चाहिए मन ला। ओती तक एती लाग फंसा डरे हे अउ निकाल नहीं सकत। तार कांटा करे होही सही। हाँ। त ए मन घुसरे बर तो घुसर गे, लेकिन निकले नहीं पावा, निकाल नहीं पाते, है ना? बने करे। घुसाए तो हे, अब निकाले भी कोनो डाल। चल। वो तरिया पार के गोल भांवर घूमते अच्छे लगते मोले मन। हाँ, ये दे, इही हरे चरैया, इहिल तो पापा, इहिल तो चमकात रही। लेकिन ना भांचा, टाइम थोड़ा सा, हैं? हाँ। देखत हच कि नहीं बाबू? हैं? देखत हच कि नहीं बाबू? मोरे करा। ए मोर करा का आथे? आ दादा, आ। बाबू? एती देख। ए सुतही कहात रिहिस, लाइन ह गोल हो गे, त कइसे सुताम बिचारा ला? देख, सोए बर हरे हो, आँखी कान ला रमजत हे। चल, चल दिस भांचा। अउ आही, अउ आही, अउ आही। कतिल गा? ए, फेर एक बार घूम के आही का देती ले? त आधा पूरा हे, भर बगरे हे। जा भांचा, रद्दा देखा का जाऊ। हमर रद्दा नहीं पावत दादा, जा। जा ना, रद्दा देखा का मन ला। ऐसे कर। नहीं दिखत आज। नहीं दिखत आज। ना दादा? ते ह? कना?